गंधारी। शिव जी अंतर ध्यान होगे, गंधारी खुश हो गे। कहाँ के सुबरन सुमन पाबे? अई मैं रानी हों, जाहूँ खजाना निकलवाहूँ, बनवा दूहूँ अउ चढ़ा दूहूँ। चांटे सन करन ते चांट पीसो। अब गंधारी चल दिस, कुंती शिवलिंग ल पोटार के रोए लग गे, प्रभु, तोला गरीब निवाज कथे मालिक, आज मोर गरीबिन के नी बनाए मालिक, मैं का करूं भोला? आ हा हा कहिके रोए लग गे। शिव जी कहि दिस, कहि दिस, अउ रोवत रोवत कुंती अपन घर आथे गा, आंसू, हाँ, थिरकत नइ हे। मैं कहाँ के सुबरन सुमन पाहूँ? वो रानी हे, ते चढ़ा डारही। मैं गरीबिन कहाँ के पाहूँ? राजमहल दार चौराथे, तब उही खाथंव। शिव जी घलो मंडल आदमी होगे कहिके रोवत हे। कपाट ला लगा रहा, ओतकी जुवार भीमसेन आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, गदा धरे हे, नानमुन आदमी नइ होय ददा। कनपट के जात में छह गोटारा न सनाखी, पट ले देख देतिस ते हार्ट फेल होके मर जाय। अब एक कदम इहाँ, त एक कदम पंचपेड़ी में अइसे रेंगई आय। नानमुन आदमी थोरे, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव। सन, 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 बाढ़थे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर डहर खल्लारी माता होथे, चंडी माता, खल्लारी माता, हे नी? आरती शुरू करबे तहन भलवा मन आथे हो। हाँ, उहीच ला देखे बर जाथे। आरती जइसे शुरू होही, तब बागबाहरा महासमुंद जिला में सब आ जाथे। खल्लारी माता हे, उहाँ भीम खोज हे। भीम रेंगे न त पथरा म चिन्हा पड़े, जइसे हमन खेत में रेंगथन अउ चिखला म चिन्हा पड़ जाथे नी, तइसने पथरा म चिन्हा पड़े हे। मैं नापे हूँ, अतका हे ओकर पाँव। मैं केहे हूँ, भगवान, जब पथरा म इसने चिन्हा परत हे, त आदमी कतका बड़ रिहिस होही? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका विशाल भीमसेन चले लग गे ददा। त गा, धीरे गा धीरे, धीरे गा धीरे, आवा ना लागे भीमसेन। आवाज पइस नी, धरती बाजे लग गे दम दम गा। कुंती रोत रहय, रोत रहय त आंसू पोंछ डारिस, मोर खरतरिहा बेटा आथे दई। अगर मोर आंख में आंसू देख डारही, ते परलय मचा दिही। कुंती माता रोवत रहय, दरवाजा खटखटाइस, माँ, माँ, खोल दरवाजा। खोलत हों बेटा, किस रो रहे बेटा, आवाज साफ नइ आय। खोलिस? हाँ। देखिस आंसू ल नी, आंख ललिया हे, तब कहे लगे, माँ, रोवत रहे का वो? अउ कोन तोला का किहिस? बोल, जे तोला लाल आंखी बताइस होही नी दई, ओकर आंखी निकाल के ओकर तुलसी चौरा म मढ़ा देहूं किहिस। अउ तब क्रोध, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन तोला लाल आंखी बताइस, बता। तब तो कुंती कथे, बेटा, तुंहर असन बीर के रहत ले मोला कोन डरवाय सकही रे? त का रोवत हस वो? का बतांव बेटा, मैं पूजा करत रहेंव, तुमन राजा बन जातेव कहिके। तोर बड़े दाई गांधारी घलो पूजा करत रहिस। हाँ, त अउ का होगे? कथे, शिव जी प्रगट होइस बेटा, त वरदान दिस ओ? कथे, नी दे हे बेटा। त कइसे? सात भार सुबरन सुमन लान के जे मोर मस्तक में अभिषेक करही, ओकरे बेटा राजा बनही किहिस बेटा। मैं गरीबिन कहाँ सुबरन सुमन चढ़ाय सकहूँ? वो शंकर जी घलोक मंडल आदमी मन के पक्ष म चल दिस रे। अइसे कहिके रोइस गा, भीमसेन के दिमाग गरम होगे, जोगड़ा, तोला फूल के अतका लालच हे कहिके शंकर जी बर घुसिया गे गा। ले मैं जात हूँ, कइसे ओहा वरदान नी दिही कहिके रेंगत रहय। ओती ले अर्जुन आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन कथे, रहा, रहा तो भइया, बिना सोचे समझे जात हस। कइसे? काला सुबरन सुमन कथे जानथस? दसमत फूल, गुलाब फूल, हे नी, धतूरा फूल, ए मन ल सब जानथस, सुबरन सुमन का ए? भीमसेन कथे, नी जानों। त नान चढ़ा कही त काला चढ़ाबे? बिना सोचे समझे रेंगे ल धरत हस। कइसे? शिव जी से झगरा करे से अच्छा हे, वो सुबरन सुमन ल खोजन। त कहाँ हे? सोन के बनाथे तेला त कथे का बेटा कहा? गांधारी? हाँ। कुंती ह, सोन के बनाही सुबरन सुमन ओला त कथे का? अइसन बात नइ हे दई, स्वर्ण बरोबर सुंदर फूल, हे नी? ओला सुबरन सुमन कथे। सोन में जतका चमक नइ हे, ततका वो फूल में चमक हे। अब वो कहाँ हे वो फूल ह? कथे लंका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लंकापुरी में वो फूल ह सुबरन सुमन। शिव जी चढ़ाय ल कहे ते सोन के, हे नी? हाँ, फूल ल चढ़ाय ल नी कहे, वो बड़े दई बनवाथे, बनवान दे ओला। हम जानत हन त सुबरन सुमन मंगाबो। अई, त परन दिन तो सम्मार हे बेटा, अब वो बना डारही चढ़ा, त ते का फिकर करत हस? अउ रांध गढ़ खा पी सूत। तो सम्मार के दिन में फूल ल लान दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एतवार बीत, है नी? हाँ, दिन भर बीत गे एतवार हा। रात के कुंती कथे, बेटा, काली सम्मार हे रे, अब पूजा करे जाहूं बिहनिया ले, अब फूल ल लान देते, त अभी तो आधा रात बांचे हे वो, सूत नी जा, अइसे किहिस गा। कुंती के नींद नी परे, ये टूरा मोला इसने भोलियार दिही का? लंका में, अउ अतका दूर लंका हे, अउ कइसे फूल ल लानही? है नी? भीमसेन बगल में सुते हे, है नी? अब एती कुंती घेरी बेरी उठे, दुवार में घूमे, अर्जुन सुते रहय तेला उठाय। अर्जुन, ए बेटा, आधा रात हो गे रे, पहाती बेरा म जाते लानते। अभी 3 बजे हे, सूत ना, तोला का करना हे? सूत जाय गा। हाँ, कुंती फेर रेंगे, फेर होय तहन अर्जुन, अभी एक घड़ी रात हे दई, सूत जा। इकर हल्ला गुल्ला म भीमसेन के नींद नी परिस। है नी? भीमसेन घुसिया गे घांव। हाँ, 5 बज्जी बेरा हे गा। हाँ, नींद नी परे भीमसेन के, अर्जुन सुते रहय तेला धरिस डेना ल फेंक दिस भवा के। हाँ, कइसे? फूल ल लानहूं केहे त लान नी देस। कइसे? ते फूल लान दे। कइसे? ए माता पूजा करही, अब वरदान ल पाही वो बड़े भइया, अब मैं उसी उंडा होत हंव कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? फूल लान देते, वरदान पाही ए, है नी? अब पूजा करही ए, अब मोला का मिलही? ते मैं रात भर में उसनिंदा हंव। फूल ल लान, अइसे कहिस गा। कहे लग गे, भइया, 2 मिनट के काम हे वो। हाँ, त लान चल। रात भर उसनिंदा कर दे कि भीमसेन, हाँ, घुसिया गे, हाँ, अर्जुन बइठ गे बीरासन। अब बीरासन बइठ के रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे। धनुष बान ला, बीरासन बइठ गे। अब बान में मंतर पढ़त हे। अरे बान, अरे बान, तू तोरा चले जाना। भोलेनाथ भगवान की जय। हाँ, तानिस बान गा, तब तो भीमसेन घुसिया गे, कइसे? ते जहूं कहे रे, अउ छुली कान ला भेजत हस? अरे ये नानमुन बान नी होय भइया, वो जहां होही ते फूल ल ले आही। हाँ, ले ठीक हे कि। अब बान ल ढील दिस गा, अब जइसे बान ल ढीलिस हे, त लंकापुरी चल दिस वो बान। हाँ, अब फूल फूले हे दादा, कहर कहर महर महर, स्वर्ण बरोबर चमकत। एक ठन कली 20, 25, 30 कली फूल फूले फूले। चकाचक काटे, बान हा एक कली धर के आथे, एती ले ओ बान जा, ओ बाने बान के रेम लग गे। चकाचक पूरा बगीचा ला चुकता ठेकल लुए से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका फूल फूले रहय ना, अर्जुन के बान में काबर हे, सुब्रम सुमन चुकता ठेकल लुए से के चंचल टुहरू तक ल नी छोड़े। चल उहां फूलत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल ल लान दिन गा, बान मन, हाँ, कथे, "प्रभु, हमन लान डारेन फूल, एक काम करो, पांच फूल माता जी पूजा करे बर रखव, अउ जतका आथे कली ना, जाव शिव जी में अभिषेक कर देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बान मन जाय, हाँ, अउ मंदिर में छोड़त जाय वो फूल ल गा, हाँ, शिवलिंग तो पागे, है नी? हाँ, शिवलिंग तो पागे महाराज कथे, हाँ, वो मंदिर में पूरा भर देव किस, पूरा मंदिर ठसाठस फूले फूल, गुंबज के जात में। अउ जगह नहीं हे महाराज, अइसे कथे परिक्रमा में भरो, पूरा परिक्रमा में बाहर में। कइसे? वो मंदिर पूरा कलश के जात ले तोप दी। हाँ, अब एती आते छे बान फूल धर के, अउ जगह हे का जी कहाथे, है नी? कथे नहीं हे, कइसे? बिछा दो। देख, मंदिर को कोई प्रतीक नहीं हे, अतका फूले फूल काट दी। शंकर जी अकबका गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह रे अर्जुन, मैं तोर दाई कुंती, बर वा कुंती, तोर पुत्र मोर मंदिर में अभिषेक कर दिस। मोर में अभिषेक करे के बात तो अलग हे, पूरा मंदिर के कोई प्रतिबिंब ल नहीं छोड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती एक मन के आगर पांच ठन फूल ल धरिस, जाके जइसे हाथ जोड़िस हे, प्रगट होगे शिव जी, बेटी, जा तोर बेटा धर्मराज राजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कुंती वरदान पाके आगे, अब एती दुर्योधन ल बताय हे, कोन हा? गांधारी, बेटा, मैं सम्मार के पूजा करे ल जाहूं। कइसे? त पांच ठन सुबरन सुमन बता, बना दे। हे नी? हाँ, ये सोनार मन ल बला, गरारी, धुकनी, फुकनी। हाँ, पांच ठन का हवे दाई, मैं राजा बनहूं त पांच गाड़ी लेगबो कि। ओ, सोनार मन मनमाने धुकत हे, बनात हे, सोनारी मन कहत हे, वो कनी टाक टुकाक नानबे वो कहे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बर फूल बनाइन पांच गा, हे नी, गाड़ी, स्वर्ण फूल, आगू में पांच जोड़ी बाजा, पाछू में पांच जोड़ी, हाँ, बीच में गांधारी, 50 झन लइका मन आगू, 50 झन लइका मन पाछू, अउ बगल में शकुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे, बाजा बाजत हे ददा, त इंकर पूजा करे नहीं जात, ये मन आफतकाल के जुलूस इंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आफतकाल के जुलूस से जात हे, अब बिहनिया के बेरा पूजा करती, हे नी, त 12 बजे जात हे ददा, तो ठेका ले, बेरा ल कुबेरा पूजा करबे। कइसे? जाके देखथे मंदिर तोपा हे, कहर कहर महर महर करत हे। अब ये मन पांच गाड़ी फूल धरे हे, वो तो मम्हा हे, बस आय। कइसे? अब अर्जुन फूल लाने हे ते हा, अतक महकत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांधारी कथे, "अरे का महकथे रे?" कथे, "दई, वो तो वहां सोन के बरोबर फूल चमकत हे, वो मंदिर पूरा तोपा गे हे।" कइसे? अब ते फूल धरे हे, ते तो मम्हा हे ना, बस आय दई। अइसे कि दई तैला कोन चढ़ाय? बा, कुंती चढ़ा दिस तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे? हे नी, वापस आके गांधारी हा, ओला धन के अहंकार रहिस ना, आशीर्वाद शिव जी, हाँ, कुंती ला दे दिस, हाँ, तोरे बेटा राजा बनही, हाँ, धर्मराज हा। अब अर्जुन ला शाबाशी दिस, अर्जुन, हे नी, मोर मंदिर में पूरा अभिषेक कर दे बेटा, जा तोर, हाँ, नाम धर देथे, तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा। दुनिया में धर्म कमावे, दुनिया में धर्म कमावे, तेरा नाम गावे, गावे। तेरा नाम धनंजय होगा, तेरा नाम धनंजय होगा। दुर्गा मैया की जय। तेरे नाम धनंजय होगा, हे नी? ये वरदान ल पाके धर्मराज, पांचों पांडव अउ दुर्योधन मन में प्रतिशोध होगे। अरे हाँ, ये वरदान पाके राजा बनही, अब मैं हा इंकर दास के काम करूं, दुश्मनी होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हाँ, कुंती अउ गांधारी मन में जब तक श्रद्धा नहीं हे, तब तक कतको चीज बस रहा हे, वो सब बेकार हे। भगवान ला धन के जरूरत नहीं हे, ओला श्रद्धा अउ प्रेम के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे, कइसे करंव ममा? शकुनी नंबर 1 के टोनहा रिहिस ओ। त गा, भांचे कहाइसे। ओ दारी मैं नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव। मइनसे हाड़ा के वो पासा बनाय रिहिस। मइनसे हाड़ा, आदमी हाड़ा। कइसे? ये आदमी हाड़ा बड़ काम आथे। तब तो मरथन तहन माटी दे देथे, नइ ते चिता जला दे। अब जब तक गंगा में विसर्जन नइ होहे ना, तब पावर हे, वो लेसा के तहू जी जाही। तंत्र में पावर हे। सब तंत्र मंत्र तांत्रिक मन ह, सब खोपड़ी रखे रथे, मुंडी, हाड़ा वो काय के? कइसे कुकुर माकर के? मइनसे हाड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ पावर हे ददा। दूसरा हाड़ा ल भरे फेंकाय पाबे, लेकिन मनुष्य के हाड़ा ल नइ पास। अउ कहीं पा गे त वो जाग जाही, अतका पावर हे तंत्र मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा होही ना, तब बताबो। हाँ, अउ बड़ कथा हे, सीत बसन पूरनमल, सीत ला मर गे रिहिसे, ओला चिता लेस दे रिहिन हे, तेला साधु मन अउ जिया सशरीर बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एती समय ह बढ़ते जात। काली मैं 4 बजे केहेंव तेहा 5 बजे होगे, अब 6 बजे होगे। एको घंटा के बाद 7 बजे हो जाए। दिनों दिन का हे, छोड़े के मन नहीं होथे ना, ये मन ला हम जानत हन। कइसे? काबर कथा भगवान के प्रेम बंधे रथे 5 दिन बाद। हव, अउ जे गांव जाथन उसने जे, वो बिदा करे के रोज डारही आदमी। अब 5 दिन कथा सुनेन महाराज। अब जात हन, अब कइसे करबो दई, 5 दिन बर दार भात लिखाय रहिस। अउ राखे रहू, जीवन भर राखे रहू, हमला का। रात दार भात खाना हे, भगवान के कथा बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी हाड़ा अब्बड़ पावरफुल हे, मइनसे हाड़ा पासा बना रहिस सकुनी। कइसे? दूसरा हाड़ा भले फेंकाय पाबे, लेकिन मइनसे हाड़ा नी पास। हव, एक झन एक्सीडेंट होगे गा, एक्सीडेंट, अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ ह टूट गे, गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। रायपुर में गिस ते देखथे डॉक्टर मन, अब ये तो कुछ कुछ ले होगे हे यार, नी जुड़ सकता है, कइसनो करके जोड़ देन महाराज। हाँ, बना दे, एक सरवा आदमी गा घर में ही कमइया हे, एकर गोड़ ला बना दे, त ये मैं नी बना सकों, दूसरे डॉक्टर के पास जाओ, दूसरा डॉक्टर कर गिन। हाँ, वो दूसरा हाड़ा लगा देथे किहिस। हाँ, ओकर कर गिन, कइसनो करके जोड़ दे, ये तो पूरा टूट गे हे यार, एला काटना पड़ही। त कइसनो करके बना, दूसरा हाड़ा लगा दे महाराज, भले फीस ल ले लेबे। वो डॉक्टर कथे, अभी हाड़ा नहीं हे कहीं हाड़ा, कइसनो करके दया कर। त खिड़की डहर ले देखिस गा, त एक ठन कुकुर ह एक्सीडेंट होके मरे रहा। अउ कुकुर के गोड़ ल चक ले गोंदिन अउ लानिन अउ प्लास्टर कर दिन, फिट कर दिस। हाँ, 1 महीना बाद आना किहिस, 1 महीना बाद गिस, प्लास्टर ल खोलिस, चल रेंग, छोटे बड़े होथे, पैर, हाँ, हाँ, दर्द करथे? नहीं, चल मोटरसाइकिल के किक ल मार, किक मारिस गा, पिराथे? नहीं पिरा। अइसे किहिस, ले जा, 1 महीना बाद अउ आबे, दवाई लेके जाबे। 1 महीना बढ़िया रहिस, 1 महीना के बाद फेर आइस वो, हाँ, त पिराथे जी, दर्द करथे गोड़ ह? छोटे बड़े होथे, हाँ, हाँ, त सीढ़िया म चघथस त पिराथे? हाँ, हाँ, त काबर आय? एक ठन समस्या हे बाबा, न पिराय नहीं, न छोटे बड़े नहीं हे, त का समस्या? बाथरूम जाथों त गोड़ टंगा जाथे। बाथरूम जाथों ना, त एक गोड़ ह टंगा जाथे। वो डॉक्टर कथे, एकर दवाई नहीं हे, ये मरत ले टंगही। काबर वो कुकुर के हाड़ा हे, अउ कुकुर के आदत पर रथे टांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, दूसरा हाड़ा घलोक मइनसे फिट हो जाय, लेकिन मइनसे हाड़ा दूसरा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, मइनसे हाड़ा अब्बड़ कीमती हे, उही हाड़ा के पासा बना रहा हे वो। हाँ, अट्ठा रे कहे अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। एक काम करथन भांचा, पासा म ओमन ल हराबो, अउ नौकर बना के ओमन ल बनवास खेद देबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जुआ म बइठ गे गा, अउ जुआ म बइठही त धर्मराज घलोक बइठथे ना, तो जुआ गद्दी के प्रभाव हे, ओला छुआ लग जाथे। हाँ, राजा नल गद्दी म बइठ गे, राजा नल कहात लागे, हाँ, भिखारी बन गे। पांचों पांडव सब ल हार गे, अपन के माता ल हार गे, यहाँ तक हे नी, द्रौपदी ल हार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्रौपदी के, हाँ, हारिन हे तब कहे लगिस दुशासन, "ए दुशासन, जा, वो दासी तेला पकड़ के लान, वस्त्र हरण कर दे, दे।" दौड़ो घनश्याम मेरा तीर खींचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा तीर खींचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा तीर खींचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा तीर खींचा जाता है। तीर खींचा जाता है, तीर खींचा जाता है, तीर खींचा जाता है, तीर खींचा जाता है। दौड़ो घनश्याम मेरा तीर खींचा जाता है, दौड़ो घनश्याम मेरा तीर खींचा जाता है। का करे कुंती? भीष्म पितामह देखिस, हाँ पिताश्री, मोर प्राण ल बचा ले, दया कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन तो मुड़ी गड़ियाय रहय गा, कोई कुछ नहीं कर सकिस। द्रोणा गुरु के रहत ले कहीं नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो सबके सहारा छोड़ के भगवान के सहारा में लग गे। हाथ ल जोड़ जय। सुंदर कन्हैया ल पुकारिस तब भगवान प्रकट होगे। अउ अतका हाथ ले साड़ी निकाल दिस नी, त 10-10 हजार हाथी के बल रहाय। हाँ, ते भुजा के, हाँ, ताकत थक गे ददा। ए डहर कुढ़ोय साड़ी, साड़ी, ओती कुढ़ोय साड़ी, साड़ी। ओमन देखे ते मन कथे, लुगरा लुगरा बने का यार। साड़ी की नारी है, नारी की साड़ी है, और साड़ी की नारी है कि नारी की साड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका भगवान के कृपा, हाँ, मर्यादा ल बचा दिस। काकर? द्रौपदी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर भीमसेन कसम खाय लगे, रे दुशासन, जे भुजा से वहाँ साड़ी पकड़ के ते खींचे ना, मैं प्रण करत हूँ, वो भुजा ल उखाड़हूँ अउ तोर छाती के लहू ल पीहूँ तब मोर जी जुड़ाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्रौपदी कसम खाय हे, जे बाल ल ते पकड़े हस ना दुशासन, त उही बाल ल, हाँ, मैं तोर खून में धोहूँ, 3 दिन कोरहूँ, ये मुड़ी नितनी कोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकापन क्रोध बढ़ गे, भाई भाई में दुश्मनी हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हार तो गे रहा, 12 बरस बनवास, अब 1 बरस अज्ञातवास। 12 बरस ल बिता डारिन बिचारा मन, 1 बरस अज्ञातवास, अउ मैं पता लग जाही, त फेर 12 बरस बनवास, अउ 1 बरस अज्ञातवास। है नी? 12 बरस बीत गे बनवास में, जंगल में व्यास नारायण पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस त प्रणाम करिस, प्रणाम धर्म पिता, कथे खुश रह। हाँ, धर्मराज, 12 बरस बीत गे, 1 बरस अज्ञातवास बिताना हे। हाँ, एकरे बर आए हँव। तब कइसे कर? एक काम कर, राजा विराट के राज में जाते अउ नाम बदले लाग, त नाम बदलना है ना जरूरी महाराज? कथे हव, काम बनाए बर नाम ल बदले लाग। कइसे? त धर्मराज विराट के तो नाम ल कंक ऋषि बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव महाराज। भीमसेन ल कथे एक काम करबे, ते खाना पीना काम बनाए के जिम्मेदारी संभाल। भीमसेन तोर नाम छूट गे, आज ले तोर नाम भल्ला सुवारी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन ल कथे, तोर काम देवलोक में हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक जब शिक्षा अध्ययन करे गिस ना, त एक झन अप्सरा मोहा गे रिहिस ओकर ऊपर। अब इंद्र के अंश से अर्जुन जनम ले, अब अप्सरा मन ओकर सेविका हे, त माता तो समझही का, त अर्जुन ल देख के मोहा गे रिहिस अप्सरा। वो अप्सरा ल कथे, माँ, ऐ नी, ते मोर महतारी अस, हव, इंद्र देवता धर्म पिता हे, अउ ओकर सेविका त मोर माता अस, अइसन शोभा नइ दे। गुस्सिया गे अप्सरा, ते मोर प्रेम ला अस्वीकार करत हस, जा मोर श्राप हे, ते नपुंसक हो जाबे। कइसे? तब उही श्राप ला व्यास नारायण कथे, तोर बुता काम ह तो देवलोक में हो गे, साल भर हिजड़ा बन के रबे उहचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम बृहन्नला रही अउ नृत्य गान के काम करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाना बजाए काम करबे सिखाए के। कथे हव। अउ हमन महाराज? तब नकुल अउ सहदेव कथे, एक झन घोड़ा चराबे, एक झन हा, है नी, गाय चराबे, अउ घोड़ा वाला ल किहिस देख, ते अइसे घोड़ा वाला रबे, हव, बोलबे उहाँ, जे काम ला, जे घोड़ा में धर देव ना महाराज, त कायर रथे ते शायर बना देथे। कइसे? अउ जे शायर रथे ते कायर घलोक बना देथे। ये दोनों गुण हे मोर। अइसे कहिके ओला बताइस। तब द्रौपदी कथे, "अब मैं महाराज?" कथे, "एक काम कर, तोर नाम द्रौपदी नहीं रह के पंचाली रही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सैलेंद्री नाम रही तोर, पांच झन पति, तोर गंधर्व पति मोर साथ में हे कबे। हाँ, अउ तोर नाम सैलेंद्री बता देबे। राजा विराट अउ ओकर पत्नी सुदेशना, ओकरे ते दासी बन के रबे। ले जाव, व्यास नारायण बताइन, एमन विराट नगर में आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौका लग गे गा। कंक ऋषि कथे, महाराज, मैं पांचों पांडव धर्मराज के संग जुआ खेलाहूं, है नी, पाशक ज्ञान बताहूं, अउ मन बनवास चल दीन, तब मैं आपके राज में आए हूं। अरे धर्मराज के तेहा, है नी, पाशक खेलइया, तब मोला बताबे, चल बइठ रही जा। भीमसेन बर मैं खाना बनाहूं कहाथे, भीमसेन जतका मोर खाना ल अब्बड़ पसंद करे ओमन, ले हमर घर रांधबे। अर्जुन आगे, मैं नृत्य गान सिखइया हूं, कथे ले मोर टूरी टूरा ल सिखोबे। उत्तर कुमार, उत्तरा कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नकुल अउ सहदेव घोड़ा चरइया, एक झन ह गाय चरइया। द्रौपदी आइस सैलेंद्री बन के, ते कथे, हाँ, मैं दासी रेहेंव द्रौपदी के। आई, द्रौपदी के दासी रेहे, त आज ले मोर मुड़ कान ल कोरबे। त मोर शर्त हे माँ, कइसे? मैं पराय पुरुष कर जांव नहीं, नहीं, अउ तोर जूठा ल खांव नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कोई पराए पुरुष के कमरा में नहीं जांव, ते सेवा कर दे कबे त मैं नहीं जांव। कइसे? ना कोई, हाँ, काकरो जूठा ल मैं खांव नहीं। अउ मोर पांच गंधर्व पति मोर हमेशा मोर साथ में रथे। हाँ, जे मोर ऊपर बुरी नजर डारही, त ओकर प्राण नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, बेटी, मोर बेटी बरोबर रबे, इहां तोला कोनो जूठा नहीं दे, न कोनो पुरुष के तोला सेवा करे नहीं कहंव, ते मोर पर्सनल सेविका रबे। ते उहां रहि गे। उही समय में विराट राजा के सारा आथे, ओकर नाम किच्चक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किच्चक हे, अब किच्चक कोन हे? दुर्योधन के मितान हे वो। हाँ। बहुत 10-10,000 हाथी के बल पाए शिव जी कर ले। एक दिन के बात हे, भीमसेन से नहीं सकिन ना, त दुर्योधन अउ दुशासन दोनों झन बोल बम जात रहा। शंकर जी के पूजा करबो, अब वरदान पाबो, अब बल मिलही, तहन भीमसेन ल मुरकेटबो कहि। ये दोनों झन जात हे। तब 100 भाई कौरव में एक झन विक्रम नाम के रहिस ते भगवान कृष्ण के अब्बड़ भगत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो विक्रम कथे, बड़े भैया, कहाँ जात हो? हमन यात्री बन के जात हन। काबर? भीमसेन ल मारे बर। शिव जी से वरदान पाबो, अब भीमसेन ल मारबो। त विक्रम कथे, तुमन यात्री बन के जात हो, तुम्हर जात्री आहे कइसे? कोनो ल मारे बर वरदान मांगबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन यात्री बन के जात हो, तुम्हर जात्री आय। दुर्योधन गुस्सा गे, बेवकूफ जैसे बात करते हो। अब एती दुशासन अउ दुर्योधन जात रहय, त ओती दू झन अउ आथे। कोन कोन? जरासंध अउ किच्चक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किच्चक ह मितान हे, काकर? हे नी, दुर्योधन। हाँ, जरासंध मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन ला देखिस तहन जोहार भेंट होइस, न रे मित्र, हम तो तोर घर जात हन। काबर, कहाँ जात हो तुमन? हमन शिव जी की यात्रा करे बर जात हन। काबर? भीमसेन परम दुश्मन हे मोर। अब जब तक भीमसेन जियत रही न मितान, तब मैं हूँ अधमरहा। अउ जे दिन भीमसेन मर जही, उही दिन में हा मोर नवा छट्ठी होही कहा। एकरे सेती वरदान मांगे जात हूँ शिव जी करा। तब तो किच्चक कथे, "त चल भाई, तू वरदान मांग, तोर दुश्मन हे, मोरो दुश्मन हे।" जरासंध कथे, "मोरो दुश्मन हे।" काबर? ओकर साथ में रथे कन्हैया ना, ते मोर दमांद ला मारे, कंस ला। जरासंध के दमांद हे कंस ह। अउ कंस ला कोन मारे? कन्हैया। त कन्हैया ल दुश्मन माने, तो पांचों पांडव घलोक दुश्मन माने। तो चलो शिव जी के दरबार, जरासंध शिव पुजारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चल दिन गा अरब सागर के तीर में। आओ, जात रहय ओती भीमसेन आथे, हे नी? भीमसेन दुशासन ल कथे, "दुशासन, कहाँ जात हो?" "हमन बोल बम जात हन।" "हाँ, त महूं नी लेगो जी," किहिस गा। देख, उही ल मारे बर वरदान मांगे जात। अब भीमसेन कथे, "महूं नी लेगो?" त नहीं कहे सके, न हव कहे सके। "ले महूं जाहूं तुंहर संग।" "अउ का धरे हस?" त बोल बम जात हे, पानी धर के जातिन, एमन दार चाउर धर के जात हे, अजर हम। अउ आधा बीच में रांधबो अउ खाबो कहे। त ते बोल बम नी जात हस भैया, पिकनिक जात हस ते। दार चाउर धरे ते। कइसे? त वो दार चाउर के कांवा ल अपन बोह लिस, अब भीमसेन अघवा गे गा। एकर रेंगई तो दुशासन ल कथे, "का किहिस रे भीमसेन ह?" "महूं बोल बम जाहूं किहिस भैया।" हे नी? त कहाँ हे कांवर ह? वो तो धर के रेंग दे, ते कर दे अजरहा, वो घर डहर चल दिही त हमन भूख मरबो, अइसे कहा। भीमसेन अघवा गे गा, अउ जइसे अरब सागर के तीर में गिस ना, हाँ, त ले भैया तुमन जाव, तुंहर मन सन आय हों जी मैं ह, मैं खाना बनात हंव, अउ तुमन स्नान ध्यान पूजा पाठ कराव, अउ तुमन आहू तब मैं जाहूं पूजा करे ला। हाँ, बने करत हे, नी जात हे ते कहा। ये मन चारों झन चल दिन, दुर्योधन, दुशासन, किच्चक, जरासंध, अउ नहिन खोरिन, अउ शिव जी के पार्थिव शिवलिंग बना के पूजा करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रकट होके चार ठन शिवलिंग, चार ठन। कइसे? आज भी वो जगह हवे, दीप कथे, दीप। पर साल हमन गे रहेन वो दीप में। आज भी पांच ठन शिवलिंग हे, अउ अरब सागर हा ओला पूरा अभिषेक करथे। हाँ, उहाँ मैं गे रहेंव। अब आही नहीं, ततका ऊंच लहर आही, अउ शिवलिंग तरी में हे। हाँ, उहाँ बांच गे, बांच गे। उहाँ गे रहेंव, प्राण सुन के खुसरे रहेन, अउ भीमसेन वाला ओला पुकारे, कोहनी फूटे। ए हा, मारिस गा लहरा, सब पहाड़ हे, कहूं कुछ नहीं, ये फूटे नहीं। द्वीप कथे, सोमनाथ दर्शन करके, सोमनाथ से अब नागेश्वर जाबे, अब नागेश्वर से द्वीप जाना हे। द्वीप, वहाँ 80-90 किलोमीटर हे, अरब सागर। वहाँ पांच ठन शिवलिंग, जगह कथा ल बोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चार ठन शिवलिंग बनाइन। दुर्योधन, जरासंध, हाँ, कीचक, हाँ, दुशासन अउ शिव जी के अभिषेक करिस ना, प्रकट होके शिव, मांगो वरदान। कथे महाराज, हमला 10,000-10,000 हाथी के बल दे दो। शिव जी कथे तथास्तु, जा। आशीर्वाद दीन, आगे। भीमसेन कथे आगे भी पूजा करके, हाँ, ले मैं जात हूँ, तुम हेर के खाओ तो। अब अपन गिस गा, शिव जी बनाए रहत हे, देखिस, भीमसेन घलोक शिवलिंग बनाइस, भयंकर हनोट असन बनाइस बेचारा। हे नी, अब पूजा करिस गा, धूप असन पानी डारिस, शिव जी प्रसन्न हो गे। मांग वरदान बेटा। भीमसेन कथे प्रभु, मैं तो नहीं मांगत रहे हूँ, उही मन चार झन आइस तेला देखेंव ना, तब आगे, त अलग वरदान नहीं मांगंव, वो मन ला दे तइसने वरदान महूं दे दे, भीमसेन, वो मन ला दे तइसने महूं दे दे, उंकरे मन के हिसाब से आए हंव प्रभु, अउ उंकरे दार खाहूं, हे नी, मोर मन में नहीं से बोल बम जाए के, लेकिन उंकरे मन सना गे हंव, त उपराग वरदान कार मांगहूं। वो मन ला दे तइसने महूं दे दे। शिव जी कथे जा, तोरो पूजन 10,000 हाथी बल हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे भीमसेन गा, भीमसेन ला कथे, भीमसेन, का वरदान मिलिस शिव जी करा? हाँ, तू सुना भैया, अब तू मन हा जइसे मांगे तइसे महूं मांग लेहूं जी। अइसे कहिस गा, ये हड़बड़ा गे बाबा, हमन ने मन मत करने करो बल हो, हमें तू कहा कौन सा हमन, हमन कते भाई भीमसेन खाए ला, हम अउ आथन, अउ चल। वो पूजा कर डारे अउ निकल गे, फिर ठिनिन ठानन करबे नी, ओकर दिमाग गरम हो जाथे। हव, दुनिया भर में तिही च थोरे पुजारी हस भाई। अब वहू भजन करइया हे बेचारा, राम नाम में बिघ्न आथे नी, शिव जी के दिमाग गरम हो जाथे। अब कइसे? नहीं महाराज, वहू वरदान दे हस का? पूजा करही तो वहू दे दे वरदान। का वरदान दे? तुमन दे, वहू दे दे। त एक महाराज कइसे? हमन काकर हाथ में मरबो तेला बता दे, खा के देख। ये मन हा भंगेरी ने उल्टा पुल्टा दिमाग से प्रश्न करे। हमर चारों झन के काकर हाथ में हे तेला बता दे। शिव जी के दिमाग गरम रहा। शिव जी कथे, "एक भी आदमी बन के आए हो रे?" कथे, "पांच झन।" "अभी के झन आए?" "चार झन।" "कोन झन?" "भीमसेन।" "हम के ठीक हो जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मारे बर वरदान मांगे ल गे रहिसे, ये मुंह के गठान बंधा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नहीं आए ना, ये अंदर ध्यान दे, जरासंध की कोट कोट हो, हे पप्पा। हल्ला करे, वो तो वरदान दे शिव जी। कइसे? तब कीचक ह विराट सारा हे, अउ ऊंचे कूद के विराट नगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विराट नगर में पहुंचिस ना, त सुदेशना, हाँ, खुश हो के भाई आगे कइसे? माता मन, मैं तो बड़ा बड़ प्रेम हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मइके के भाई आइस त खुश हो गे। हाँ, चाय पानी सब दीस। हाँ, शैलेंद्री डहर के बले, "हे शैलेंद्री," अइसे कथे, "काय?" "मोर भैया भोजन अच्छा बना।" भोजन बने, लानी, लानी त देखिस ओकर रूप रंग ला, कथे, "दीदी, ये मेला तो कभी नहीं देखे रहे हमें।" हाँ, रानी हे भैया, काशी रानी, का रूप ला देख के, ये अगर हम हाथ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक ह खुश हो गे ओला देख के, "दीदी, ये दासी बने के लायक नहीं हे, रानी बने के लायक हे।" अइसे किहिस गा, कहे लगे, "कइसे गोठियाथस भैया, ये दासी हे, तोर बर बड़े बड़े राजकुमारी मैं खोज दूं।" हे नी? अब एक बात अउ बतात हूं, कीचक, एला मैं बेटी माने हूं, अब बेटी माने हूं तोर भांची के बरोबर हे, सुदेशना किहिस, ये तो अजरहा हे भैया। अब ये रथ का पावर अब्बड़ रथ। कीचक ह, "ए सुदेशना," अउ दीदी मिदी भुला के, भांची मांची मत कह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज एला रात्रि के मोर सेवा करे बर मोर कक्ष म लेगबे, मदिरा लेके मोर कक्ष म आही, अउ नी आही ना सुदेशना, त समझ जा तोर भाई मरही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक का कहाथे, ये दासी ला आज मोर सेवा करे बर मोर कक्ष म भेजबे, अउ अगर ये दासी नी भेजबे ना, त मैं ते मोकर अन्न खा के मर जाहूं कहा। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई के प्रेम हे गा, कहे लग गे, शैलेंद्री, आज मोर भाई बर ते भोजन लेके चल देबे बहिनी। अइसे कहिथे रानी दाई, मैं तोला पहिली बताए हंव, मोर पांच गंधर्व पति हे। हाँ, अब मैं कोई पराए पुरुष के कक्ष में नइ जांव कहिके, न मैं जूठा नइ खांव। अउ ते भेजत हस, कथे भाई, हाँ, बेटी, लेके भोजन, ले ठीक हे, अब ठीक का, चुप्पे भोजन बढ़ात रहय, टाप के हाथ में पकड़ लिस कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शैलेंद्री, ते मोर होके राजा, तोला मैं रानी बनाहूं। हाँ, इहां कहां दासी काम करबे? हाँ, मैं तोला रानी बना के राखहूं। कहे लगे महाराज, मोर हाथ में छोड़ दे, मोर पांच गंधर्व पति हे, अगर ओमन देख डारही, हाँ, त आपके प्राण संकट में पड़ जाही। कीचक हांसे लग गे। हाँ, शैलेंद्री, हे नी, मोला मारने वाला कीचक ला मारने वाला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे महाराज, इहां आए हंव तेला जानत हे, हे नी, जानत हे मोर पति मन। एक काम करो, अभी मैं नहीं रुक सकूं आपके सेवा करे, आपके सेवा करहूं ना, तो एक काम करो, कल आधा रात में आप पाठशाला में आहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाठशाला में, अब मैं अर्धरात में आपके सेवा करे बर पाठशाला में आ जाहूं। कीचक खुश होके कथे, काली आहू, कथे, हव, कल हम अर्धरात के हाथ में दूसरी करके छोड़ई अउ जाके आधा रात में रोए लगी धर्मराज, महाराज, आज मोर सती, हाँ, खतरा में, ते मोर पति अस, कृपा कर दे। कंस ऋषि बने रहत हे। हाँ, शैलेंद्री, अभी हमन अपन अपन जिम्मेदारी निभाए बर इहां हवन। अगर पता लग जाही, त हमन 12 बरस फेर बनवास भोगे बर। हाँ, ते कइसे निपटबे, कइसे ते अपन इज्जत ल बचाबे, कइसे अर्जुन कर दी, अर्जुन कर दी, कर सकता। नकुल सहदेव मन, ते जान कइसे करबे। आखिर भीमसेन कर दी, फटफट, हाँ। देखिस नहीं, शैलेंद्री बहुत, बहुत, वो रोगहा हाल के हमर हाथ ल धरे रहिस। कहे लग गे, हाँ, कटकटा के भीमसेन ह गा। हाँ, कहाँ हे वो? कथे अभी झन जा। ओला काली मौका देहूं कि। कइसे? आधा रात के नहीं, काली पाठशाला में सेवा करहूं कहिके हूं। कथे अच्छा कहा था। एक काम करबे, ते बिहनिया ले तोर साया ब्लाउज कपड़ा लान के राख देबे इहां। हव। हे नी? अब मैं लुगरा पहिर के जाहूं शैलेंद्री बन। हे नी? अब ते मोर साथ में रबे, मैं ओ पलंग चुप रह, रो धो मत, अब जा, आराम से, हाँ, शैलेंद्री, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन कपड़ा लत्ता लानी, लुगरा धो के, साया धो के, लेकिन ब्लाउज भीमसेन के शरीर अउ शैलेंद्री शरीर, एक का ब्लाउज नहीं बने त कइसे मंगानी? चल, अइसे उही मुड़ी सब बइठ के गंगा में तोपे हे, बइठे पाटा में, पाटा रच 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 करे। आदमी थोरे, अउ शैलेंद्री बगल में, हाँ, चुंदरी ओढ़ के वो हा, हाँ। खड़े रहा। ओतकी जुवार कीचक शराब पी के पाठशाला म आधा रात के आइस गा, आके देखथे बइठे हे। हाँ, शैलेंद्री कहा हे, कहा हे। हे नी, ये मेछा वाला, कनपट के जात ले मेछा गोटारा न सनाथी, गम गम ले ओढ़े हे, अब बइठे हे गा। कोन हा? ये शैलेंद्री थोरे हे, तो शैलेंद्र हे। ता गप गप ले अइसे मुंह ल ओढ़े हे, ये शैलेंद्री कहा हे, अइसे कहा हे। ता गा, शैलेंद्री, हाँ, ये घूंघट ला खोल ना। अइसे कहा। अइसे कहाथे वो। ये जान डारही गोठियाहूं कहिके, त पर्दा म आड़ में शैलेंद्री रहते गोठिया। हाँ, द्रौपदी माता बोले लग गे। हाँ, बइठो महाराज, आपके सेवा करे बर आए हन। हाँ, सेवा करहूं कहिस तहन तो, हाँ, शयन करिस गा, अउ शयन करिस तब, हाँ, रगड़े शुरू करिस हे भीमसेन। छोकरी के हाथ ल कबे अउ छोकरा के, छोकरी माता मन के हाथ कोमल रथे, छोकरा मन के रचड़हा रथे। हे नी? हाँ, अइसे धरे मुरकेटे हवा। हे नी? ये एक तई नी कहा हे। कइसे अगियाथे बबा कहाथे। ये दई कहूँ मोला कमजोर समझही कहिके, त साहब, साहब भले साहब हे, नी सकही त काला सही, मुरकेटिस हे अइसे। अउ पिराथे गा अइसे। जब मुरकेटे नी सकिस तहन उठिस गा। का ए कोन ए कहिके उठिस, ओतकी जुवार चिमनी ल बारिस त देखथे, वो तो खोल दे हे, कनपट के जात ले मेछा वाला हे। शैलेंद्री थोरे, वो तो शैलेंद्र हे। कीचक उठ गे। हाँ, भीमसेन कहे लगे, तोला सेवा कराय का बड़ साध हे रे। जब लड़ाई छिड़ गे दादा दोनों में, तब बिना मारे बैरी तोला, दे दनादन दोय दोय भका भक भटकी पटका चलत हे गा। मारे कीचक ला त भीमसेन के आदत रहा, छाती में बइठे अउ धुक धुकी मारे वो भका भक। दू मुक्का मारिस हे, खून फेंक दिस ददा। अउ जइसे खून फेंकिस हे ना, तब पाखा मन में छटकी ती ढेकना बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक के खून ह जइसे पाखा में लगिस हे, दीवाल में ढेकना कीरा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खून में लथपथ रहा हे, तब तो ओला धो दिस गा, अउ धोइस नहीं, हाँ, जल में उही जोंक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोंक बनथे ना, अब का खून के थक्का हे वो, कीचक के, ओमे जीव पर गे ददा, कीचक के खून ला, हाथ ला धोइस नहीं जल में, त जोंक बन गे, दीवाल में छटकिस, ते ढेकना बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार दिस ओला, शैलेंद्री, ते जा यहाँ से। शैलेंद्री चल दिस, जा रे रोगहा मर कहे। अब भीमसेन कइसे करिस? वो पाठशाला हे, त पाठशाला में टस्टा में लिख दिस वो, रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैंने मारा, कहिके लिख दे हे। रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैंने मारा। उहाँ लिख दे हे। बिहनिया आइन गा, देखिन, मरे कीचक। अउ वो पाठशाला में लिखाय रहा ते पढ़िन, रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैं नहीं मारे हूँ बाबा। वो जे पढ़े तेकरे ऊपर आय वो। भीमसेन अपन नाम थोरे लिखे हे, रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैंने मारा। तब पढ़बे तेकरे नाम होही। जे पढ़े ते कहा, मैं नहीं मारे हूँ भाई। राजा ही विराट राजा, कीचक मर गे कहिके, अरे कीचक वीर रिहिस हे, अउ मारने वाला कोन हे? पाठशाला में जाके देखिस, लिखाय रहा, रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैं नहीं मारे हूँ वो। अपन के सारा ल कइसे मारहूँ कहाय वो? कइसे? शैलेंद्री के बात ला याद करिस सुदेशना हा। कइसे? मोर पांच गंधर्व पति हे, अउ जे वो मोर ऊपर नियत खराब करही, वो पुरुष नी बांचे कहिके बताय रिहिस हे। तोला तो कहेंव कीचक, तोला मनाय भइया, ते मानबे नी करे, त चांटे असन करे। कइसे? तोर भांची कहेंव त नी मानिस, दोकहा मर। त पर स्त्री मात समान, पर के नारी तो माता के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक मर गे, कीचक मरिस हे, हे नी? हाँ। समय बीते लग गे, आवाज फैले लग गे गा, कीचक मर गे कहे। त कीचक मन घलोक 100 भाई, कीचक मन घलोक 100 भाई, अउ 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, 100 भाई में शकुनी बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीनों बड़े मन चिखला म गड़े रहिन। कीचक मर गे कहिके सुनिस त 99 भाई मन आइन। हाँ, अउ 99 भाई आइस त कीचक के शरीर अतका वजन रहिस हे, तब बल्लभ सुवारी बलइस रे भीमसेन ला, ए कीचक ले लाश ला लेगना हे, कहाँ? कहाँ लेगना हे? चिता लेसे बर। त तिही बलशाली से ला उठा के लेग जा, हे नी? अउ 99 भाई गिन, हाँ, 99 भाई, अउ 99 भाई गिन तेला कहे लगे, देखो भइया, ये शरीर हा अब्बड़, हाँ, बड़े शरीर हे। अउ लेसे बर 10-10 झन के टोली बनाव तुमन, अउ जाव लकड़ी लानहू, अउ रचबो चिता तब लेसबो एला। त 10-10 झन के टोली बनाय। भीमसेन वो लाश कर रिहिस, उही कर गंधर्व रूप धारण करिस भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चिखला म जाके बुड़ गे, हाँ, अंग में कपड़ा नइ हे, गंधर्व रूप। हाँ, अउ जइसे 10-10 झन के टोली बनाय रहय ते मन आय ना, हाँ, लकड़ी धर के घुमाय, मारे एक टेम्पा, 10 झन ला रच दे, ओकरे लकड़ी म ओला दबा दे। कीचक तरे 10 झन भाई चपक दिस, लकड़ी रख दिस, फेर 10 झन आय, फेर मारे ओ मन ला, फेर लदक दे, 99 झन के चिता ऊपर में, तरी में कीचक के 100 झन के चिता लेके घांव लेस दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन, उही कर शिव जी प्रकट हो गे, कहे लगे भीमसेन, आज ले तोर पूजा होही रूप के गंधर्व। हाँ, रूप हे तोर, एकरे सेती आज ले तोर पूजा होही। उही दिन गौरी गौरा सन में भीमसेन के पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीपावली के दिन गौरी गौरा बइठारथन नी, शिव जी पार्वती, तब भीमसेन गौरी गौरा, तब भीमसेन अइसे मसाल वाला धर रथे, बइठे रथे ना, उही दिन के बात हे जे कीचक ल मारिस उही दिन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमसेन घलो शिव जी का अवतार हे। हाँ, शिव पुराण में वर्णन हे, अश्वत्थामा, भीमसेन, हनुमान जी, ये मन शिव का अंश हे, तब उकर लीला बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक मर गे, एक बात फैले लग गे, त कीचक ल मारने वाला केवल भीमसेन हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चढ़ा दे। हाँ, भगवान के चरण कमल में सब द्रव्य दान अर्पण करत हे। लिस्ट मन ह सब हावे, आखिरी में बोलबो। अब आज बोलबो तो लिस्ट बोले में समय निकल जाही भैया, कथा हो जाए ज्यादा से ज्यादा, हे नी? कीचक मर गे कहिके सुनिन ना, हाँ, तब तो दुर्योधन समझ गे बा, एमन विराट नगर में हे, तो एक बरस के समय बीत गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्ण ओकर साथी बने हे काका, वो घंटा कर्ण राजा जनम लिस तेकरे नाम कर्ण होइस। अब एक ठन कवच अउ कुंडल ओकर शरीर में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ला, हाँ, मारे बर अर्जुन, नर के रूप में अर्जुन अवतार ले हे अउ नारायण के रूप में कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु के श्राप मिल गे ओला कर्ण ला, परशुराम के आश्रम में चल दिस, हे नी? अउ सेवा करत रहिस, विद्या अर्जन करिस। एक दिन परशुराम सुते रहिस तब कर्ण के जांग में सुत दिस सिर रख के, हे नी? अउ जांग में सुते हे गुरु, त गुरु के नींद मत बिगड़े कहिके, हाँ, कर्ण उठिस नहीं गा, भोंगर्रा कीरा ह ओकर जंघ ल छेदा कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन भोंगर्रा कीरा होथे, करिया, वो हमर जंगल डहर रथे। हाँ। हे नी, भोंगर्रा कीरा, भोंगर्रा कीरा अउ, हाँ, भौंरा, भौंरा कथन नी, फूल मन में बइठे, उही ला भोंगर्रा कथन। अउ एक ठन गोबर कीरा होथे, दोनों करिया च रथे, लेकिन अंतर हे, वो भोंगर्रा फूल ल चुहकथे, ये हा गोबर गोबर में खुसरे रथे। दोनों झन मितान पतदारी नेदारी, एक घांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ मैं अंतर त हमरो घर नहीं आते मितान, अइसे किहिस गा। हाँ, त भौंरा घर चल दिस उहाँ, सुंदर सुंदर चीज, फूल फूल महके, त एला नहीं सुहाय, काबर ये गोबर गोबर में रहइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संबंध जोड़त हव ना, तब समानता रहा, उही में संबंध बने रथे। अंतर होथे ना, त गड़बड़ होथे। वो तोला नहीं सुहाय ना, ते ओला नहीं सुहाय, गड़बड़ नहीं होय? तोर हिसाब से वो नहीं रहा, न ओकर हिसाब से ते नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्ण के जंघ ल छेदा कर दिस ओ भौंरा, अउ खून ह बोहाइस ना, तब परशुराम के शरीर में लग गे गरम खून, छतरी खून हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम उठ गे, कहे लग गे, हाँ, ते ब्राह्मण नहीं हो सकस, ब्राह्मण होते त अतका दर्द ल नहीं सहे सकते। कइसे? गुरुजी, आपके नींद मत बिगड़े कहिके मैं, हाँ, दर्द ल सहत हंव। कहे लग गे, ब्राह्मण ए दर्द ल नहीं सहे सके, ते जरूर छतरी अस। हाँ, मोर धोखा दे के ते आश्रम में, हाँ, प्रवेश करे, जा में श्राप हे, जो विद्या अर्जन करे, असली समय में काम नहीं आय कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कर्ण अतका बड़ वीर रहिस हे, त कन्हैया ओकर, हे नी, भगवान ओकर, हाँ, सम्मान करे, वाह कर्ण कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत युद्ध शुरू हो गे, कीचक मरिस तब जान डारिस के भीमसेन हे। हाँ, जानकारी हो गे, 12 बरस, 1 बरस अज्ञातवास, शांति दूत घलोक भेजिन, लेकिन भगवान के बात नहीं मानिन, लड़ाई छिड़ गे, अउ लड़ाई छिड़िस तब कर्ण, घंटा कर्ण, कर्ण के रूप में रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भीष्म पितामह के रहत ले कर्ण नहीं आइस। हाँ, लड़ाई में। तब वहू ल श्राप रहिस हे भीष्म पितामह ला। देवव्रत गंगा के बेटा हे, अउ पहिली देवलोक में रहिस, 12 साल होइस, ओकर बाद मृत्यु लोक आ गे। तब मृत्यु लोक में आइस ना, त ओ दारी खेल निकले रहिस, एक ठन खेल। हमन खेले हन ओ खेल ला। कइसे? फुरफुंदी ल पकड़न, फुरफुंदी ल। नान नान उड़ाथे ते फुरफुंदी। हाँ। फुरफुंदी ल पकड़न अउ टीप ल टोर देन, अउ ओमे काड़ी ल कोचकन। अउ आमा पान के फिलफिली, ओमे कोचक देन, लगा देन, फुरफुंदी उड़ाए तहन फिलफिली घूमे। अइसे उही खेल निकले रहिस, हमन करे हन भई ओला। हव, अब के लइका मन नी जाने। हव, ओ दारी टीवी मीवी कहीं नहीं रहिस, त उसने उसने चले। त गा देवव्रत आइस तेला, ओ मृत्यु लोक के मन किहिन गा, एला धर न कुमार, धर। अउ देवलोक में कहाँ फुरफुंदी? धरिस ओला, अउ धरिस ओला टोर। हव, एमे काड़ी ल कोचक, ये जादा कोचक दिस ददा। छाती कात ले कोचका गे, वो फुरफुंदी सराप दिस, वा रे, एक कनी कोचकते त मनमाने कोचक दे। जा मोर सराप हे, तोर शरीर छेदा बेदा हो जाही, तब ले ते नी मरस। अउ दर्द ल भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो फुरफुंदी के सराप हे, देवव्रत। अउ उही भीष्म पितामह। कइसे? उला पढ़े हंव 3 दिन ले, महूं कीर्तन शुरू करे हंव। पहिली उसने खेले हन हमन, फुरफुंदी ल धरन, टीप ल टोरन, काड़ी ल कोचक देन। एक ठन अउ खेल निकले रहिस का? एक कई ठन फुरफुंदी ल पकड़न, ओकर मुड़ी ल पुजवन दे के गड्ढा खोन के पाटन। एक कई दिन में पइसा होही, तोर बबा ल पइसा होही। उसने निकले रहिस नी? कइसे? हव, हमन करे हन उसने ददा। एक कई ठन फुरफुंदी ल पकड़न, ओकर मुड़ी ल पुजवन देन, अउ गड्ढा खोर के पाट देन, अउ एक कई दिन में पइसा बनही रे कहि। जा खोदरन ते मुड़ी के पता न कहीं पता। एक दिन पढ़ पारे में, देवव्रत ला श्राप मिले रहिस हे, वो फुरफुंदी के पूछी म काड़ी ल कोचकिस पूरा ते मर गे। अउ मरिस त वो जीव श्राप दे दिस, जा तोर शरीर छेदा बेदा हो जाही। तब ले तोर प्राण, मैं तो मर जात हंव, लेकिन ते दर्द ल भोगबे। हव, वो दिन ले महूं शुरू करे, ए बाबा, हमन अब्बड़ पुजवन दे हन। एको कनी कट जाही, कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात देखव, नान नान पाप करबे त कतका बड़ सजा मिलथे। भीष्म पितामह सन ल भोगे लाग गे, त हमन गलती करबो तब नी भोगबो? कइसे? आ देख ना, जगह जगह चकाचक कटिन चमकात। कोन जनी दिन भर में वो कतका जीव मार डारत हे, त ओकर का होही कथे? नानचन फुरफुंदी ल मारिस ते त छेदा बेदा हो गे। कइसे? अउ दूसरा जीव मारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओकर बाद कर्ण पहुंचिस लड़ई में, भीष्म पितामह के बाद। वो तो श्राप रहिस हे गुरु के, कर्ण अउ अर्जुन में लड़ई छिड़ गे। अर्जुन के रथ में बजरंग बली बइठे रहय ध्वजा में, अउ भगवान नारायण बइठे हे, अउ कर्ण बाण मारे ना, त 5 हाथ घुस जाय गा रथ। हाँ, तब भगवान कृष्ण कहय, "वाह कर्ण," अइसे कहि शाबाशी दे नी, अर्जुन घुसिया जाय, मैं मारथंव त अब्बड़ दूर चल देथे। त मोला वाह अर्जुन कहिके नहीं कहा, वो एक कनी घुंचाथे तेला, त काबर कहाथे? स्वयं अपन बइठे हे, भगवान के वजन, फेर हनुमान जी बइठे हे, तेला वो 5 हाथ घुंचा देथे, त नानमुन बीर हे कर्ण, हे नी? हाँ, रथ के पहिया धंस गे, गुरु के श्राप हे, धनुष बाण छूट गे, अर्जुन ल कथे, "मार, मार, मार।" हाँ। अगले जनम के बांचे रिहिसे, एकर कवच कुंडल, हाँ, ला इंद्र मांग के लेग गे, अब मार मरही। हाँ, उही नर के रूप अर्जुन, हाँ, बाण चलइस, सर कट गे, धड़ गिर गे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।